श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्री यदुगिरिनायिका सुप्रभातम्। श्रीयादवक्षितिभृतीश विशालवक्षः सौडान्तरोज्ज्वलमनोहर दिव्यमूर्ते क्षीराब्बुधिप्रियसुते प्रणतेष्टदात्री यद्वद्रिणातदयिते तव सुप्रभातं। कल्याणतीर्थमवगाह्नसुतीर्थपूर्ण सौवर्णभद्रकलशान् शिरसा वहन्तः तिष्ठन्ति वैदिकशिखामणयः प्रहृष्टा यद्वद्विनातदयिते तव सुप्रभातम्। एतेऽपि नारदमुखासुरवैनिकाश्च त्वत्पादपङ्कज्वलिनी न निजान्तरङ्गाः गायन्ति ते गुणगणान् निगमनन्तगम्यान् यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातम्। इन्द्रानलान्तकमुखाश्च दिशामधीशाः सम्प्रापितोन्नतपदास्त्वदपाङ्गलेशैः त्वां संस्तुवन्ति विहिताञ्ज्वलयः प्रकामं यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातम्। देवी त्वया सुचरितस्य सुते प्रसादा दादृग्विधाः प्रकटिताः करुणातरङ्गाः तादृग्विधानिह तरङ्गय मय्यपाङ्गान् यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातम्। यैरुन्नतिं समगमत्न च शङ्कराद्याः यानीहते हरिरपि त्रिजगद्विधाने मातस्त्वमद्य समुदञ्चय तानपाङ्गान् यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातं। सद्यः प्रफुल्लकरपद्मगलन्मधूल पानोन्मुखा मधुकरास्तव सुप्रभातं। शंसन्ति शङ्कृतिमिषेण किलाद्य देवी यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातं। कर्णाभतंसितसरोजयुगे प्रफुल्ले सद्यः समुन्षद पाङ्गपरम्परास्ते निष्पन्दपुष्टरसपानरतानि माला लीलां वहन्ति कमले तव सुप्रभातं। दारिद्र्यदावदहनान्तरतप्यमान कोदापनोदनदुरीन कटाक्षपूरे उत्फुल्लपङ्कजदलायतलोचनान्ते यद्वद्रिनाथदयिते तव सुप्रभातं। जयतु जयतु देवी देवसङ्गादिपूज्या जयतु जयतु पद्मा पद्मसद्याभिवन्धा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था। सुप्रभातमिदं प्रमथदीः यः प्रभातसमये पठेन्नरः क्षिप्रमेति सकलान् विस्मितान् दीर्घमायुरथ शाश्वतं पदम्। स्वामी सुशीलसुलभः सर्वज्ञ सर्वशक्तिधृत् वत्सलो यत्सहायस्तां वन्दे यदुगिरीश्वरम्। इति श्री यदुगिरिनायका सुप्रभातं समाप्तम्।